शुकीपुर बाजार। 17 सितंबर के होता बे पूजनमा, भक्ति के भाव में लोग करे भजनमा। 17 सितंबर के होता बे पूजनमा, भक्ति के भाव में लोग करे भजनमा। जानता बे दुनिया जहान बा विश्वकर्मा जी के महिमा महान बा। पूजत दुनिया जहान बा विश्वकर्मा जी के महिमा महान बा। 17 सितंबर के होता बे पूजनमा, भक्ति के भाव में लोग करे भजनमा। जानता बे दुनिया जहान बा विश्वकर्मा जी के महिमा महान बा। पूजत दुनिया जहान बा विश्वकर्मा जी के महिमा महान बा। म्यूजिक बाय डीजे उमेश। म्यूजिक बाय डीजे उमेश। म्यूजिक बाय डीजे उमेश। शुकीपुर बाजार। दया से चलेला बस गरी रेल हो, बाबा विश्वकर्मा के बड़ सब खेल हो। खेलले ऐसन खेला सृष्टि के रचना कैले, नाम से सब लोग देखी जाने लगे। पूजनमा होता साल साल बा विश्वकर्मा जी के महिमा महान बा। पूजत दुनिया